बउआ नगर के मायने, अरे करमा उण रो नाम। अरे, अरे। अरे जाट उदे जी ने परणाविये, अण पौआ नगरी के माय। आंगळा री आखरी तो मनड़े री भोली। घणी ओ घणी। अरे पति री सेवा कीनी जाय। कोई नहीं समझे। अरे सिर पर पाणी रो माट पिरनट ने पाणी डाले। ये सिर पर लीनो माट पिरनट वा पाणी जावे। अरे साधु रे बेटा चार गीता रो पाठ सुणावे। अरे साधु तो बेटा वटे चार गीता रो पाठ सुणावे। पति री सेवा नहीं रे दूर दूर धिकार। ऐसो नाम तो रे कोने सुणियो, धरियो नीचो मान करमा जाटणी। धर दीनो नीचो रे मान करमा जाटणी। जाटणी रे रामा। ए जाटणी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अरे आंगळा री आखरी मनड़ा री भोली। भोली। माथे लीधो पाणी रो माठ, सरवर यू पाणी जावे। खमा ओ खमा साली। साधु बेटा चार गीता रो पाठ सुणावे। सुणावे। गीता जी रो पाठ वाचता। खमा खमा। करमा पाणी भरने रवाने हुई। हुई है। संते कियो के पति री सेवा नी करे, वने दूर दूर धिकार। धिकार। और वनो भव वीतोड़ो जाए, कोई काम नी आवे। खमा ओ खमा, जीवणो बेकार है। करमा कोन रे माय थोड़ी आवाज सुणी ने करमा विचार कियो। खमा। कि मैं आखी उम्र जूता मेलिया पति देव रे। खमा खमा, दिन ऊंचे। अब मारो की करवई? कोनों रा बटन खोले। करमो देखे बाळे री गयो बाबा। हाँ। नीचो माटो उतारे, संतों ने बूझे। अरे। महाराज, मने चेली बणाओ तो ठीक वे। ठीक कोन रे, ठीक कोन रे? तो के करमो नाम थारो है। अरे। मैं गांव में हुणियो के भाई थने चेली नी बणाओ। खमा। तो क्यों? खमा। अरे। रामचंद्र भगवान की जय हो। करमा बोली महाराज। अरे। नीसो धरियो माठ, अरे। यूं कोई वचन सुणावो। सुणावो। के महाराज एड़ा करवा क्यों बोलो थे? हाँ। नीसो धरियो माठ, अरे। यूं कोई वचन सुणावो। सुणावो। अरे सिर पर धरजो हाथ। हाथ। मने कोई हाचो ज्ञान बताओ। बताओ। कि मूं पति री सेवा करूं। मैं करूंला। महाराज कियो देख। अरे। पति री सेवा नी करे। हाँ। तो तू दुख पावेला। पावेला। के महाराज हमें तो सेवा करनी एड़ी है। हाँ। थे देखो तो खरी बात ने। हाँ, आज घरे जातो है टाइम। अब माथे पोणी रो माठ लीधो। बोल। वणे कियो के देख, पहली पति री सेवा कीधा सवा। अरे। तू बीजो कोई काम नी करे। बीजो कोई काम नी करनो। कचरो नी काढ़नो घर में। अब तो आप देखो, पोणी रो माठ माथे लेती करमा रवाने हुई। खमा, खमा। सीधी घर जाए मटको उतारे। बोल। उदाजी ने कियो। अरे। पति देव, आज मूं आपरी सेवा करूं। करूं। उदो जी बोले, मैं थने ओळखूं ही जू सेवा करे। खमा, खमा। वहम वळ गयो डोकरा ने। अरे। वहम वळियो रे, आज सेवा वरे केरी करी, रोज जूतो थी करे, आज कोई होटो थी करी, कोई बात। खमा, खमा, आज खोपड़ो तोड़ नाख दे। अरे। आप विचार कीधो रे, करनो की करे? खमा, खमा, वरे ने लगन दे है ना। डोकरो घर रे मांय नी भीड़े, आगो पाछो फरे रियो। वाह। अरे गई माली रे द्वार, फूलां रो हार ले आवे। अरे गई माली रे द्वार, फूलां रो हार बणावे। छूटा फूलड़ा लावी अरे करी ए गई त्यार। परा पड़ो नी मारा भंवर सा, थारी करमा करे मनिहार, करमा दास। जाटणी रे बाला, जाटणी रे। फूलड़ा री हेती बसाय, करमा जाटणी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। अब वा करमा गई बाग रे मांय, फूलों रो हार बणावे। छूटा फूलड़ा लाविया है। लाविया। अरे। छूटा फूलड़ा लाविया, करे हेज री त्यार। त्यार। अब पति री सेवा करावे। हाँ। अरे। आप देखो, फूलों री हेज बसावे। बोल। उदाजी ने कियो, थोड़ा ओरा रे मांय हालो। खमा, माई कोनी हालो नी। के आपरे मोसो हसो बिछायो और माथे फूल बिछाया। खमा, खमा, आज रोज घर में लेके जूता ठोकी। तो उदे जी कियो, बोल। के रे आज अपनो दन बोदो है। खमा, खमा, आज हुरो नी हुआ। इण वास्ते घर रे मांय नी जाणो। बोल। आड़ोसी पाड़ोसी कियो, उदाजी। खमा। शायद विश्वास करो। खमा, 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 आगे देख, बारो देख। आगे आगे थम बीती जे है, बोल। इण वास्ते घर रे मांय जाईजो मती। खमा, खमा। बात देख ली, बात देख ली, सुणा दो देख। विचारो दियो। लेके ओरा रे माय यूं पई काळ चलावे। लेके ओरा रे माय। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अरे पंखी लीधी हाथ, पंखियो वाव ढुळावे। ढुळावे। अरे पति देव आपरे मूं वायड़ो पो नो। खमा, खमा, माँ की धोळी लगी फिकर। अरे। आप मन में विचार कीधो। खमा, खमा। ऊदो जी कह रे, आ पंखी अंखी रो साजन कीधो है। अरे। ओ मरवा रो सब साजन है, बीजी बात। खमा, खमा, हमें अंतिम टेम आयोड़ी हो। हाँ, आखिर हमें हाँ। टेम आयोड़ी, इण वास्ते अपने घर में। खमा हो, खमा, हमें विसावण तैयारी करे आप। ऊदाजी ने मनकों हिकाया, ऊदाजी जाईजो के मती। खमा, खमा। नीतर धोखो वे जाई, लुगायां रो भरोसो नी है। अरे। इण वास्ते। खमा। ऊदो जी बारे बारे फरे रिया। अरे। जतरे गुरु महाराज कठनू शहर में फरतोड़ा आया। अरे, अरे। बोले, कर्मा, अरे। गुरु महाराज री सेवा कीधी? हाँ। असी तरियो बैठा है, थारे पति री पूजा पहले कीधी कि नी कीधी? हाँ। तो के बापजी, वो फरे रियो बारे बारे। फरे रियो। घर में आवे बावनी सेवा करो, बारे फरियोड़े री कीकर सेवा करो? अरे। तो गुरु महाराज कहे, हाँ। अरे भोजन बणावा प्यार, पति री सेवा करावा। भाई भोजन बणाए दो प्यार, पति री सेवा करावा। पति भोजन पेती हार राज रे, कर्मों करिया प्यार। आ गुरु सा री लाडली रे, अरे घणो प्यारो प्यार करी माता धणी। घणो रे प्यारो प्यार कर माता धणी। इधर गुरु रा उपदेश करी माता धणी। जाखणी रे भला, पति री सेवा करा जाय, कर्मा जातनी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। गुरु महाराज के कर्मों। अरे। भोजन कर ले त्यार, पति री सेवा कराओ। कराओ। पहली थारा पति री सेवा करो, वो परमेश्वर है। अरे। मैं तो महाराज तो वो ही आया हूँ। खमा, खमा। बाकी पहली थारा पति री सेवा कीधा बना मैं मानो कोनी। खमा, खमा, नहीं भोजन नहीं जीमो। अरे। तो कर्मों के। अरे। गुरु महाराज जीमाओ कीकर, तो बारे ज फरे। खमा। उदास दिल वोड़ा फरे रिया, के दिन हुआ? बती भोजन तेती हारना। अरे। अरे हटके कीधा त्यार। त्यार। आ गुरु री लाडली रे घणो पति थी प्यार। प्यार, प्यार, वाह। कर्मो तैयार करे, ओसार करन लेने आई। खमा, खमा। ऊदो जी कह रे, ऊंदरों री दवा घाली नी मोय। खमा। के भाई मन तो रोटी नी भावे। अरे। कारण के अन्न मान कोई दगो है। मने ये भरोसो नहीं है। सियावर रामचंद्र भगवान की। अरे बैठा सतगुरु देव। देव। अब पति री सेवा करावे। अरे। बैठा सतगुरु देव अब पति री सेवा करावे। करावे। अरे रुजे रुजे ने जीमजो, अब कोई भोजन पावे। पावे। कर्मो के। अरे। पति देव घणा ठाट हूँ जीमो आप। हाँ। अब पति जी ने जिमाया। अरे। ऊदो जी कह, केड़ो थाल भरियो। खमा, खमा। हाँ, हाँ, वाह सतगुरु। वाह रे सतगुरु, वाह, कदे एड़ा भोजन नहीं खवाड़िया था। ने केड़ा उपदेश दीधा जको मारो जन्म सुधर गियो। खमा, खमा। अब मने रोज है। हाँ। हाबू री बटी। खमा। मांय अंतर घालियोड़े लावे ने स्नान करावे कर्मो। अरे। नीतर नावणिया झिलाड़ियो रेता। अरे, अरे। झिलियोड़ा कोनी। हाँ। इण वास्ते वा कपड़ा धोवे ने पति री सेवा करे। करे, करे। ऊदो जी के, वाह सतगुरु देव, मारा भाग जागा है। अरे। रामचंद्र भगवान की। अरे दीनी है माळा हाथ। हाथ। अरे अबे कोई माळा फिरावे। फिरावे। अरे नत को बतायो नेम। नेम। पति री पूजा करावे। करावे। नर नारी रा एक मता। अरे। अमरापुरी के माय। माय। गुरु महाराज साचो नेम बतायो। खमा, खमा। जाओ भाई, दोई जना मौज ही करो। खमा, खमा। तो कर्मा रे काको जी। अरे। वणो रो घर संतों रे पागती तो। खमा, खमा, साधुओं रे पागती। हाँ, संत। बस। ठाकुर जी री सेवा करता। अरे। जणे अबे देखियो, संते कियो के कर्मा। अरे। बाई के म्हे थोड़ा तीर्थ में जाओ। खमा, खमा, म्हे रोता फरीन आवां थोड़ा दन। जको एक थोड़ोक म्हारे ठाकुर जी री सेवा करजे। सेवा करजे मंदिर री। ने भगवान ने पाछा जिमावजे, भूखा राखजे मती। मती। तो कर्मों रे लिवाइश लागोड़ी के शायद म्हारे भगवान भूखा नी रे। खमा ओ खमा। विचारो, ज्ञान हुणियोड़ी है। हाँ। सुबह उठता खीच बणायो। अरे। अरे करी खीचड़ी तैयार। खीचड़ी नो तैयार कीधो। आ तो कर्मो लेने सालिए, म्हारे जीमो मदन गोपाल। गोपाल, गोपाल। वाह रे कन्हैया, वाह। वाह रे द्वारकाधीश, वाह। आहा। खीचड़ो खावा ने आई रिया। अरे भर दीनो अब थाल हरि ने खीच खिलावे। अरे भर दीनो अब थाल इने खीच खिलावे। कर्मो बेटी जा करी रे जीवलू भरी बाटकी। अरे भाई महाराज। अबे जीमो म्हारा कन्हैया, थारी कर्मो करे मनवार, कर्मो जागरी। कर्मो करे मनवार, कर्मो जागरी। काम गया दूजा, भलाई मने पूजा। काम गया दूजा, भला दीनी पूजा। जीमो दीनानाथ। आप कन्हैया जीमजो रे, थारी कर्मो करे मनिवार, कर्मो जागरी। अरे, सीधो थाल वारे हाथ हरि ने अरज पुकारे। अरे, लीधो थाल भरी हाथ हरि ने अरज पुकारे। रे अंगड़े री आकरी पण झगड़ो कयो न जाय। सोवरा हो तो आवजो। अरे लानी रे भगती संभाल कर्मा जागनी। अरे लानी रे भगती संभाल कर्मा जागनी। अरे लागो हरि ती हेत कर्मा जागनी। जागनी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अरे थाल लीधो, अब हाथ हरि ने भोग लगावे। लगावे। खीचड़ो दियो। हाँ। कर्मा बेटी जाटकी, घी घालूं भर वाटकी। वाटकी हो, वाटकी ऊपर वाटकी हो, भरे भरे में। अरे जीमो म्हारा मदन गोपाल, खाओ थे खीचड़ो। खीचड़ो, बाजरे रो, बाजरे रो। बाजरे रो खीचड़ो बणावे। खमा। अब आ। खमा, खमा, अंगड़ी प्रिय लायो। मंदरिया रे धके ऊभी। वाह। भगवान ने अर्ज करे, हे प्रभु। अरे। बड़ा प्रेम ऊं भोग लगाओ। लगाओ। तो आप अरे। आ पत्थर री मूरत है। अरे। कदे मुंडे नी बोले। नी बोले। क्योंकि संत तो वे तो परंपरा थी, पीढ़ियों थी पूजा करता आया। करता आया। मंदरिया रे मोय आवे रे टमकरियो हलावे। हलावे। ने थोड़ो घणो धूप दे देरा ने आपरे बुआ जाए। खमा, खमा। हालांकि कर्मों के नी भगवान। खमा। आपने तो खींचड़ो खाणो ही पड़ी। खाणो पड़ी। ना, मूं देख ऊभी ऊभी। हाँ। खमा। ने आपने खींचड़ो खवाड़े न जाऊं। नी खाधो तो मुकी री ठोक मुंडे माथे। खमा, खमा। अगर भगवान खींचड़ो नी खाओ तो मूं खत्म हो जाऊं। खमा, खमा। तो कर्मा भगवान ने अर्ज करे। अरे, अपराध करने मर जाऊं। मैं तो बारा रे करे करे हारी मारी माँ। मैं तो बारा रे करी करे हारी मारी माँ। परा रे जीमो नी मारा साब। आप रा कारणे खींचड़ो बणायो रे। हाँ, आप रा कारणे प्रभु खींचड़ो बणायो रे। अरे कर्मा तो दर्शन री भूखी मारी माँ। कर्मा तो दर्शन री भूखी मारी माँ। परा रे जीमो नी मारा सावरा। बोल कन्हैया लाल की जय हो। कर्मो केवे भगवान। अरे। मैं वारा कर कर हारी मारी माँ। हाँ। पो जीमो सोवरा खींचड़ो। खींचड़ो। आपरा भरोसे मैं खींच बणायो। खमा, खमा, घर में है तो मोटी थाली में लेने आई आज। हेंगो थी मोटी थाली। खमा। वणे मांय खींचड़ो भरने लायो, ए भगवान। खमा, मने ठा नी है, कितरो खाओ थे। हाँ। अरे। अगर नी खावला, वो। तो संत ओळबो दी। खमा। कारण के वे पाछा आई जणे केईला। अरे। के रे मारे भगवान री नेरा कर दीधी। अरे। नवरोजी कर्मा खड़ी रही तो ऊभी मंदरिये मांय। परा जीमो मारा श्याम धणी, थारी कर्मा बारी जाय। नव रोज पगों रे माथे खड़ी ऊभी। नव दन। हाँ। अरे। के भगवान, हे मारा सांवरा। अगर जीमो नी तर मैं मर जाऊला। मर जाऊला। अब मने खत्म जरूरी वेणो है। वेणो है। इको ईड़ो हाले घर में रे। मैं दादो बाबा के पाछा आज। भाई रे परा रे जीमो नी मारा सांवरा। भाई रे परा रे जीमो नी मारा सांवरा। रामचंद्र भगवान की जय हो। कर्मा भगवान ने के, प्रभु, अरे। जीमो मारा सोवरा। सोवरा। अबे नी जीमो तो एक बीजो इलाज है कोई। खमा, जोण है। तो कर्मो खेतर में जाती दातरो लेने। खमा, खमा, जोण वाली। दातलो खवा रे माथे। अरे। कर्मा भगवान ने के, प्रभु नी जीमो, अरे। तो दातलो खाए ने मैं अठे मारे तन्ने, खमा, खमा, गाबड़ भी बारी आज मारी। तन्ने घात घालूं। अरे। मारी गोरी कन्या री बात सुनो। तो उण टेम रे मांय भगवान अरे के सवारियो बात अजे मन कुण सतावे, के सवारियो बात आज मन कुण सतावे। सूता सोवरे रो आसन डुलियो रे, कर नारद दिन बार। मृत्यु लोक जाणो परे रे मारी, कर्मो रे जोवे बाट। ए कर्मो जोवे बाट। हालो खीचड़ी लो। ए खाओ मारा गोपियों रा साम, खाई लो खीचड़ी लो। खीचड़ी लो रे, ए सोवरा। लीधो दातरलो हाथ तन ने घात घलावे। लीधो दातरलो हाथ तन ने घात घलावे। कर्मो खरी रे अब द्वार सोवरा नी क्यों पधारे। कर्मो खरी रे अब द्वार हरी मारा क्यों नी पधारे। ए बोया वे मारा सामधणी रे कर्मा जोवे वाट। मैं संतारी रे लाडली मने, अरे काई रे करूं मने वार, खाई लो खीचड़ी लो। काई रे करूं मने वार, खाई लो खीचड़ी लो। आओ मारा गोपियों रा श्याम, मदन गोपाल, खाई लो खीचड़ी लो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। अब वा कर्मो है। कर्मो भगवान ने कुरना करी। करी। अरे हूता सोवरे रो आसन डूलियो। डूलियो। आज मने कुण सतावे? सतावे। काई सोवरो बात। अरे। अरे नारद रे मरतु लोक में कुण तो जावे? खमा, खमा। बोले भाई अतरी दुखी वेने मने कुण सतावे? खमा, खमा है भगत, कुण है भाई? हाँ। खबर करो। नारद मुनि के बावजी, अरे। आपने पल पल रो ठा है। ठा है। तो कहे भगवान, अरे। अरे उणी भगत रे काज बाळक तो रूप बणावे। अरे उण भगताणी रे काज बाळकिया रो रूप बणावे। अरे छोटा वेगा सामधणी रे बेगी करजो साज। करमा जोवे वाट, हालो खीचड़ी लो। अब मारा गोपियों रा श्याम, हालो खीचड़ी लो। खीचड़ी लो रे। ए खीचड़ी लो रामा। अरे आया मंदरिया रे माय, आवे कोई भोग लगावे। आया मंदरिया रे माय, आवे कोई भोग लगावे। सूता हुआ मारा साम धणी, पण आया मंदरिये रे मां। तन मन वान रे धाविया जे, अरे करजो पल में पार कर्मा जाटनी। कर देजो पलड़े में पार कर्मा जाटनी। जीमो मारा गोपियों रा श्याम, हालो खीचड़ी लो। जीमो मारा द्वारको रा नाथ, आवो खीचड़ी लो। खीचड़ी लो। ए रामा, रामा। बोल सियावर रामचंद्र भगवान की। हाँ, तो कर्मा है भगवान रा कोड कीधा। अरे धरियो बाळकिये रूप, धर दीनो बाळकिये रो रूप, आवे मंदिर में आवे। हाँ, छोटोक बणे भगवान। मंदिरिये रे मांय आया ने के ओ मंदिर रे पर्दो हालियो। पर्दो हालियो रे कर्मा ने विश्वास आयो कि वाकई में मारे भगवान है तो खरी। पर्दो हालियो ने कर्मा ने विश्वास आयो कि वास्तव में मारे भगवान जरूरी आया। तो भगवान रो केवा रो मतलब ओ ही छे कि जण जगह स्थान वे जठे आपे ढोलिया माथे बैठा हो तो वठे ही खाणो नी खाणो चाहिए। तो भगवान के मैं मंदिर में नी जीमूं, बारे आवे ने पछे भोजन पाऊं। के अरे इण मंदिर रे मास में नहीं भोग लगावां। भाई इण मंदिर रे माय नहीं मैं भोग लगावां। जाबड़िए रो पर्दो कर दे, सुण जाटण मारी बात। परा जिमावां ए साम धणी, अरे इण रे मंदरिये रे माय कर्मा जाटणी। अरे के कर्मा सुणी बात, शरम तने क्यों आवे? के कर्मा सुणी बात, शरम तने कीकर आवे? अरे नी कोई शरम री बात, नुगरा तो दर्शन पावे। अरे नी कोई शरम री बात, नुगरा और दर्शन पावे। औरों ने मिलूं नहीं कर भगतन किया। एरा भगत जी रे आवूंला मैं दिन में सौ सौ बार कर्मा जाटणी। हरे राम। रामचंद्र भगवान की जय हो। जय हो। हाँ, तो अब कर्मो जाटणी भगवान ने खीच जिमावे। अरे। मंदिर में जीमो नी, जीमो मंदिरिया के बाहर। बाहर। अरे झाबलिया रो पर्दो कीधो, थे जीमो गोपाल। गोपाल। औरां ने दर्शन देऊं नी। अरे। क्योंकि मैं नुगरा आदमी ने कदे दर्शन नी दिया करूं। खमा, खमा। कर्मो, आ तो थारा माथे ज मेहरबानी हुई है। अरे। कई जणे जीभ घसे घसे ने ओछी पड़ी। खमा। कने हाथों री आंगलियों भी घसवाणी। अरे। हालांकि मैं दर्शन नी दर्शन नी दीधे, अरे। तो भगवान कहे कर्मों ने, अरे। बोल सियावर रामचंद्र भगवान की। अरे नव रोज पूरा हुआ। अरे। 10मो सूरज उगियो। उगियो। ने संत महाराज घरे पहुंचिया। पहुंचिया। पहुंचिया ने के कर्मो जाय ने के। अरे। संतो। संतो। थोरा भगवान घणा ही हरीला है। खमा, खमा। एरा जिद वाला भगवान तो कठे नी देखिया। कठे नी देखिया। संत महाराज के कर्मो, हुओ कोई? कोई काम हुआ है? तो के घणा दोरा मुश्किलों थी जीमिया। जीमिया। और मारो 1.25 मण बाजरो खाई गया। खमा, खमा, न देने में। संत जी महाराज मन में विचार कीधो रे, 1.25 मण बाजरो। खमा, खमा। भगवान जीमिया। अरे, न देने में। तो फिर भूखे जाता हुआ। फिर संत जी महाराज के, ढूंढ लिया, ढूंढ लिया तो सॉरी। अरे काई करे। भगवान की जय हो। संत जी महाराज के कर्मों। अरे। तू मने एड़ी कोई बात करे। खमा। मारे सातों पीढ़ी बीत गई। खमा। कदे दर्शन नहीं दीधा। भगवान कोई बाजरो खाता नहीं। डफोळ रो। मोने डफोळ बणावे। हाँ, कर्मों। बस। कोई करे गेली बात, यूं कोई बात बणावे। अरे। नी जीमे मारो श्याम धणी। श्याम धणी। अरे अजे मने दर्शन हुआ नाई। कदे ही नहीं हुआ, हात पीढ़ी में। मैं परंपरा पूजा करो, संतों रो काम है। अरे। इण वास्ते मने तो कदी भगवान रा दर्शन नहीं हुआ। नहीं दिया। ने थू के मारो 1.25 मण बाजरो खाधो। खाई गयो, के गोळा खाधी नहीं, बाजार में। अब मन में विचार कीधो रे, करो की कर। तो कर्मों के, देखो मैं आपरे देखतो आज भगवान ने जिमाऊंला। अरे। अगर मारो सावरो नी जीमे, जीमे। तो मैं अठे ही तन ने गात घाल खत्म वे जाऊं। खत्म वे जाऊं। संत जी महाराज हैंग 10-15 घर था। अबे हैंग परिवार भेळो हुओ रे के भगवान आवे। अरे। गांव वालों ने ठा पड़ी। बस। सब जना आवे ने तैयार हुआ के कर्मों के भगवान ने खीज खवारे। अरे। सुगरा के कारण नित आवता। अरे। अरे दीन बंधु दीनानाथ। अरे। नुगरा मंदर में भिड़ गया, अरे वटे छप गया किरतार। हाँ। कीधो खीसरलो चार थाल भरवा तो आवे। करियो खीसरलो चार थाल भरी कर्मों आवे। अरे नुगरा रे ऊबा चार मुख तो कसे बतावे। अरे नुगरा रे ऊबा चार मुख तो कसे बतावे। अरे सावरा आयो नहीं रे थारी कर्मों जोवे बाट। गया वो मारा श्याम धणी रे। अरे दर्शन दीजो आय खालो खीचड़ियो। अरे दर्शन, ए सावरा। अरे लागी संतों री भीड़ सवारियों नहीं तो आवे। लागी भक्तों री भीड़ सावरो नहीं तो आवे। वारा कर कर आरी रे आजो मदन गोपाल। बेगा आवो सावरिया, अरे लेजो संतों री सारी कर्मों जान। लेजो रे भक्तों री सारी, आई लो खीचड़ी लो। आवो मारा गोपियों रे श्याम, हालो खीचड़ी लो। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। अरे करियो है थाल त्यार, कर्मों मंदिर ऊपर जावे। जावे। अरे नुगरा ऊबा त्यार, बठे मुख तो नी बतावे। नी बतावे, अरे। भीड़ लागी संतों री, भगवान कियो रे। अरे। जुगों जुगों रा पापी है। पापी है। अणां दर्शन कीकर दूं? दूं। कर्मों तो मने एक लेवी धाई। अरे। तो मंदिर में आवे दर्शन पाई। हाँ। करियो है थाळ खरमा मंदिर ऊपर जावे। जावे। अरे आवो म्हारा दीनबंधु नाथ, थू मुख क्यों नी बतावे? बतावे। भगवान के एक हारू तो आव। अरे। अतरा रे सामने मने दर्शन दे। दे। भगवान ने शर्म आई। हाँ। देखे रे अतरा पापी ऊभा, खरमा मने अठे एंगटी छावो करी। अरे। इण वास्ते भगवान नी आवे। खमा, खमा। तो मंदिर रे कने ऊभी ऊभी दातरलो ले। खमा, खमा, भूल गई सोरी। अब देखो, आ करलाट करवा ढूकी। अरे। भगवान। अरे। नी आवो तो काढूं दातरलो। हाँ। म्हारे तो वही शस्त्र है। दीवाड़े जोर है। भगवान कियो रे अतरा मनख ऊभा रे खत्म पी वई। हाँ। तो म्हारा नाम रे पीछे मारी। म्हारी हिंदी ले रही हो, हिंदी। इण वास्ते चोखो नी लागी भगवान। हाँ। के ले गया थोड़ा सा? आजो तो आजो रे भला म्हारा सांवरिया, आजो तो आजो रे भला म्हारा सांवरिया, म्हारी लाज सभा माय जाय, आजो सांवरिया, लाज सभा माय जाय। थाळ भरे ने रे खरमा लावियो, थाळ भरे ने ओ खरमा लावियो, अरे ऊभी रे करे मने वार, सुणो म्हारा सांवरिया, ऊभी करे मने वार, सुण ले सांवरिया। बोल साहब हरे रामचंद्र भगवान की। जय हो। तो खरमा भगवान ने पुकार करे। करे। थाळ भरे खरमा ऊभी। ऊभी। आवो म्हारा मदन गोपाल, आजो म्हारा सांवरिया। सांवरिया। अबे पत जाए सभा रे माय। माय। अतरी सभा में मने म्हारी लाज जाई। खमा खमा। तो भगवान री आकाशवाणी मंदिर में वे जणे के भगवान। अरे। अरे नुगरा रे ऊभा त्यारे अठे मने क्यों बुलावे? अरे भक्त वत्सल भगवान की जय हो। अब अतरी सभा रे मांय। अरे। कर्मो। हाँ। अतरी सभा रे मांय अब दर्शन कीकर पावे? पावे। अतरी सभा रे में दर्शन अब कीकर पावे? पावे। अरे नुगरा संत ऊभा त्यार, मूंडो सांवरो कीकर बतावे? बतावे। तो अबे के देखो। अरे। भगवान चाहे तो नुगरा वो। हाँ। और चाहे सुगरा वो। सुगरा वो। अब थाने दर्शन तो देणा ही पड़ी। पड़े। कर्मो कोई जिद री करड़ी घणी भंवर जी रा जीव। सफा करड़ी हती। हाँ, भंवर जी रा जीव करड़ी पड़े जिद री। खमा, खमा। अब मन में विचार कीधो। कीधो। भगवान के दर्शन नी देऊं तो आ खत्म वे जाईला। खत्म वे जाई। पापो निकल जाएगा। तो कर्मो जाटणी ने। अरे। भगवान रा कीकर तो दर्शन ले। ले। और कीकर सांवरो दर्शन दे। दे। के दे, के दे, आपको के दे। वाह, गोरख मास्टर, वाह, शंकर जी, वाह। क्या कहना? हाँ, हाँ, भैया, वाह। वाह रे प्रेम जी जाट, वाह। और घर री जागणी है भाई। बोल सियावर रामचंद्र भगवान की। अब सांवरियो के कर्मो, अगर पर्दो करे तो मैं आऊं। आऊं। अबे तो कई लावे सा, रेशम री रजाई और कई तंबू पा तोणे भगवान रे, बाकी खमा, खमा, रंग बिरंगा दीवा करे। हाँ? पण जाबलिया रे ओटे। ओटे। भगवान ने खींचणो खादो, वा कतरी लंबी बात है। खमा, खमा। जाबलिया रो पर्दो कर। खमा। भगवान ने राजी बाजी जिमाया। जिमाया। ने के थोड़ो संतो रखियो, अब ध्यान राखजो। राखजो। सब त्यार ऊभा के खाई जणे तो ध्यान रही। खमा। बाकी भगवान भोग लगावे। अरे वहां पे देखो तो खरी के। बा बीजों रे नजरे नी आवे। वाह। ने के थोड़को पड़को मंदिर रे माय। पड़ियो, पड़ियो। जबाको हुओ। अरे। जबाको हुओ ने के। ठा पड़ियो। ठा पड़ियो के कोई, वो तो खटको पड़ियो कर्मो, झूठ बोले। कोनी हो, कोनी। भगवान है ही कोनी। हाँ। जीमता तो वे तो हरू भरू जीमता। अरे। अबे बालड़ा ऊभा। अरे। डोकरा कोई खोपा। हाँ। वे बात नी मोने। ओहो, बरा। के नहीं, के है ही कोनी। अरे। आ कर्मो सब झूठ बोले है। अरे। और भगवान कीकर वे सके? देखो। थाली बालो रे, थाली। बोल सियावर रामचंद्र भगवान की। खमा, खमा, अरे पीर जी। हाँ, तो आप मंदिर में भगवान आवे, अरे। दर्शन दीदा है। हाँ। कई कई भगतों ने सोवरा यूं तारिया। तारिया, हरे बेदरा, हरे आया, धर बेदरा थोरी। वो भी के बाबू, मारे तो कोई धणी है ना कोई छोरी। खमा, खमा, ए मारा सोवरा बड़ा आवे। अब मन में विचार कीधो। कई कई भगतों ने प्रभु यूं ही तारिया। तारिया। अरे कर्मों एक अरज गुजारी। गुजारी। भलाजी कुल में जामो पायो, घर उदाजी रे नारी। नारी। पा आवो मारा श्याम धणी, सुणो नी अर्जी हमारी। हमारी हो, हमारी। भगवान। अरे। बोले सियावर रामचंद्र भगवान की। तो एक समय ऊदो जी के, हाँ, कि अब थारो मन वे तो आपे देखो गंगा जी पर हालो। हैं गोम रा मनख गया, आपे लारे रे गया। तो कर्मो के भगवान मिलिया आणु गंगा जी कोई बताए। हाँ। तो के ना ना, गंगा तो जरूर जाणो। अगर आपे दो जणा हाथे हाथे जाओ ने पैदल जात्रा करो, हाँ, गाड़ी आड़ी रो साधन नी था, इण वास्ते पैदल जाए। हाँ। तो मार्ग में आया न रात पड़गी। पड़गी हो, पड़गी। रात पड़गी। रात पड़ी। अरे। जठे वो ऊदो जी कोई थोड़ो यूं आदमी अनाड़ी तो। हाँ। वो सत्संग ने कदी मानतो नी। जठे मार्ग रे में रात पड़ी ने के कर्मो कियो के देखो पतिदेव, अरे। थे भली कीकर ई करो, बाकी आपे कने घरे नी जो। हाँ। अपणा कने रोटियों है। मोकळी। खाए ने सत्संग में बैठ जाओ, यूं करने आपणो रात पूरी वे जाई। ऊदो जी के करणा करे। हाँ। मैं सत्संगियों ने मानो ही कोनी, पहली बात तो है। कोनी है तो ही तंजूरा ठोके हैं रात। कोई लेणा है और कोई देणा है। देणा है। तो के एक बात यूं है। हाँ। सत्संग रे मांय बैठा है। हाँ, है, नारगी रा भारा है तो। तो कोई तो बठे गंगा माई परसो बतावे। अरे। और कई बातों रे। अमर रह जाए, अमर रह जाए। अरे काळी गायों रो रे रूप गंगा तो संगत में आवे। अरे काळी गायों रो कियो रूप गंगा तो संगत में आवे। अरे ज्यूं ज्यूं रे भजनी भजन करे रे रंग पलटी हो जा। 4 बजिया रा हुई सफेदी रे, अरे कलंक धोने जाए कर्मा जाटनी। कलंक धोने जाए कर्मा जाटनी। ये गंगा तीरथ जाए कर्मा जाटनी। बैठा संगत रे मायड़ा कोई भजन सुणावे। बैठा संगत रे मायड़ा कोई भजन सुणावे। हाचा भगतों री बात रंग तो पलटी करावे। हाचा भगत री बात रंग तो पलटी करावे। सत रे ऊदा जी केवी आए सुणी म्हारी बात। गायों क्याने आवी है, अरे काई लागो रे प्रेम कर्मा जाटनी। काई रे लाग्यो रे प्रेम कर्मा जाटनी। गंगा तो तीरथ जाए कर्मा जाटनी रे। बोल श्याम हरे रामचंद्र भगवान की। जय हो। तो सभा रे मांय बैठा। अरे। जठे ऊदो जी जिद करे के देख। हाँ। मूं कोई करूं के सत्संग है, कोना में नी सुणूं। अरे। जणे कोई कीधो? हाँ। कर्मो जाटनी के म्हारो सीर फाड़े ने बे कोन बंद कर दो। कर दो। बाकी बोल दो, वो कौन है? ओ कियो तो देखो का सत्संग वे री है। हाँ। तो उण संगत रे मांय गंगा जमनो दोनों ही आवे। ये महाराज दीन दिया। अरे वो काळी गायों रो रूप वे संगत में आवे ने दिखावे। दिखावे, अरे। दोई काळी गायों बणी। हाँ ना। आवे सत्संग रो किनारो लीधो। ये महाराज भोलेनाथ। किनारो लीधो। बस। तो रात भर बैठी ज्यूं ज्यूं भजनी भजन गावे ज्यूं रंग पलट हो जावे। पलट हो जावे, अरे। गायों रो रंग सुबह सफेद वे गयो। खमा खमा, काळी धवळी बण गई है। धवळी बणी ने केवे दूजणा कोनों मूं काढ़िया। काढ़िया। ते कोई कर्मो। अरे। एक बात बूझूं। पूछो। एक गायों राते आन बैठी, मैं कोनों में तो दूजणा भजनियों रो तो भजन नी सुणिया। सुणिया। हालांकि ओंख्यों थी देखियो घणो। देखे नहीं, काळी थी। एक काळी गायों थी। हाँ। ने हमें सफेद वेन दोई हाथे हाथे जाय री है। ओ किकर रोग पड़ी होना माथे? खमा, खमा। ए कुण है? खमा। अणनो पहली बात तो यूं करो। अरे बताओ। आन बूझो के। खमा। तो वो दन तो बीतो जाए। अरे। अबे ऊदो जी के, अरे मरे जणी धरती धके हालनो ही कीकर? मूं तो नहीं हालूं। मने तो पूरो भेद बताओ। खमा, खमा। तो सत्संग रे मांय हालूं। ने गंगा रा दर्शन पाऊं, नी तो म्हारे तो नी आवणो। म्हारे तो गंगा जी अठे है। तो दूजे एक दिन सत्संग धकले गांव गया के वरे हुई। वरे हुई, अरे। वरे हुई तो वे ज गायां आवे। खमा, खमा। और कोई आधी रात रा कर्मा उठे। बस। ने वणा ने अर्ज करे, ए भाई, अरे। थे जको बोल कोई थोरो नाम बताओ, कुण हो, कीकर कीकर आई थे? खमा, म्हारे घरे तो हड़पी लीधी है। म्हारे धके नी हाले रिया खोमत। हाले रिया। इण वास्ते मूं उणनो निर्णय बूझनो चाहूं। हाँ। तो के? तो बाप सुण ल्यो। अरे कर्मों केवे है बात अबे कोई भेद बतावां। कर्मों केवे है बात अबे कोई भेद बतावां। अरे किया घरां री टाबरी, किया घरां ने जाय। अरे किया घरां री टाबरी, किया घरां ने जाय। साची बात मने केवजो, ए थारी मन री बात कर्मों जाणे। ए थारा मन री बात कर्मों। यारे गुरु रा उपदेश कर्मों जाणे। ए राखे रे, ए। भलो रे भजियो भगवान कर्मों जाणी। भलो रे भजियो भगवान कर्मों जाणी। जाटणी रामा, ए। ए कर दीनो सिखर काम कर्मों जाटणी। कर दीनो सिखर काम कर्मों जाटणी। अरे तू जाणे सब बात, अबे कांई भेद बतावां। अरे तू जाणे बात, अबे कांई भेद बतावां। अरे गंगा जमना बहन दोई तो संगत में आवां। अरे गंगा जमना बहन दोई तो संगत में आवां। लाखों अपराधी आवे रे, अरे पोते गंगा रे घाट। रति रति तो पाप सड़े में, ओ दूरो संगत रे माय कर्मों जाट। अरे संगत रे माय कर्मों जाट। भलो रे भजियो भगवान कर्मों जाटणी। भलो रे भजियो भगवान कर्मों जाटणी रे। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। हाँ। हाँ। अरे। दूजे एक दिन संगत पाछी हुई। हुई है। आधी रात रा कर्मों उठे न जाय। हाँ। के कर्मों, अबे कोई बात सुणावो। सुणावे। अरे किया घरों री बहनों, थे आज कठरा ने जाओ? जाओ। थे कुण हो? हाँ। तो के थू सब जाणे माने। हाँ, मैं कुण हूँ? गंगा जमना दोई बहन मिलकर संगत में आओ। आओ। लाखों अपराधी पोस रिया आवे गंगा रे घाट। घाट। अरे रति रति माथे पाप सड़े में, देवो संगत के my. My O my. माने भगवान कियो के यूं करो। अरे। यूं तो थाने ओळखी, गायों बणे सत्संग में जाओ। खमा, खमा। जो सत्संग रे माय के निंद्रा करवा वाळा आवे है। अरे। के लोभी लालची कपटी आवे। अरे। वे थोरो पूरी रात में सारे पाप लेने निवारण करे। इण वास्ते में संगत में आओ। अरे। ने के उदाजी ने ठा पड़ी हो। अरे। सत्संग अतरी मोटी चीज है। खमा। गंगा जमुना दोई सत्संग में आवे। अरे। उदाजी रा कोनों रा बटन खल गया। अटे, अटे गंगा है, आई है कि नहीं? तो फेर केवे है। अरे। रामचंद्र भगवान की जय हो। अब नर नारी, हाँ। दोई जणा नेम पकड़ियो। हाँ। अरे झूठो गंगा रो घाट, गंगा क्यों जावो? खमा, दोई मोड़ी पे। आपे हालो संगत रे मास, नित रोज दर्शन पावो। पावो। आपो तो सत्संग में ही जो, अपने गंगा जी सत्संग में ही है। अरे, क्या कहना? हाँ, लागो सत्संग रो प्रेम, नर नारी दोनों ही आवो। खमा, खमा। अरे बैठो सभा रे मांय, अब कोई ज्ञान सुणावो। सुणाओ।